हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण हिताय च जगद्धिताय श्रीकृष्णाय गोविंदाय नमो नमः। जय गुरुदेव जय गुरुदेव जय। पाठ करछि श्रीमद् भागवत गीता पंचम अध्याय कर्म सन्यास योग, श्लोक नम्बर 11। कायेन मनसा बुद्धा केवलैरिन्द्रियैरपि योगिन कर्म कुर्वन्ति संगत्यक्तात्मा शुद्धये। कायेन देहेर द्वारा, मनसा मनेर द्वारा, बुद्धा बुद्धिर द्वारा, केवलै विशुद्ध, इंद्रियै इंद्रियेर द्वारा, अपि एमनकि योगिन कृष्ण भावनामय निष्काम कर्म योगीगण कर्म कर्म कुर्वन्ति करें, संगम माने आसक्ति, त्यक्ता माने परित्याग करे, आत्मा आत्मा शुद्धये शुद्ध करार जन्य। अनुवाद। आत्मशुद्धिर जन्यई केवल योगीरा कर्मफलेर आसक्ति त्याग करे देह मन बुद्धि एमनकि इंद्रियेर द्वाराओ कर्म करे थाकेन। तात्पर्य। कृष्ण भावनाय उद्बुद्ध हुए भगवान श्रीकृष्णेर इंद्रिय तृप्ति साधन करार जन्य शरीर मन बुद्धि अथवा एमनकि इंद्रियेर द्वाराओ अनुष्ठित जे कोनो कर्म जड़ जगते जागतिक कलुष थेके मुक्त हय। कृष्ण भावनामय कर्मेर कोनो जड़ प्रतिक्रिया हय ना, ताई कृष्ण भावनामय कर्म करार फले अनायासे सदाचार साधित हय। भक्तिर असामृत सिंधु ग्रंथे श्रील रूप गोस्वामी तार वर्णना करे बोलेছেন, इहा यस्य हरेर दासे कर्मणा मनसा गिरा निखिलास्यप्यवस्थासु जीवन मुक्त स उच्यते। যিনি শরীর মন বুদ্ধি ও বাণী দিয়ে ভগবান শ্রীকৃষ্ণের সেবা করেন, এই জড় জগতে অবস্থান করলেও এবং এমনকি তথাকথিত জড়জাগতিক কর্মে ব্যাপৃত থাকলেও তিনি মুক্ত পুরুষ। তার কোনো রকম মিথ্যা অহংকার নেই এবং তিনি কখনোই মনে করেন না তার দেহটি হচ্ছে তার স্বরূপ অথবা তিনি তার দেহটির মালিক। তিনি জানেন যে তার দেহটি তার স্বরূপ নয় এবং তার দেহটি তার সম্পত্তি নয়। তিনি শ্রীকৃষ্ণের এবং তার দেহটিও শ্রীকৃষ্ণের। যখন তিনি তার দেহ মন বুদ্ধি বাণী জীবন ধন আদি সবই ভগবান শ্রীকৃষ্ণের সেবায় নিবেদন করেন, তৎক্ষণাৎ তিনি সর্বতোভাবে কৃষ্ণগত প্রাণ হয়ে যান। কৃষ্ণ ভাবনায় তন্ময় থাকার ফলে তিনি জড় দেহটিকে নিজের স্বরূপ বলে মনে করার মিথ্যা অহংকার থেকে সম্পূর্ণরূপে মুক্ত হন। এটি কৃষ্ণ ভাবনামৃতের পূর্ণ বিকশিত অবস্থা। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। জয় গুরুদেব।